अरे पार्टनर देखले हमरा के तर लाइन मारत रही हो सर तू ना तो लाइन मारत रही हमके मारत रही हो भक रे पदना का हरी गुद्दी देखले बड़े गुद्दी ई का गुद्दी नहीं देखले ना रे नहीं चल चल आओ दिखाओ तनी आओ चल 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 देखा देखा ओ देख पार्टनर उहे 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 गुद्दी बैठल बिया देख केने रे केने उहे उहे हित चुक बिया चिरई हियो अच्छा रुक जा बाक सारे पादत का बड़े हक दे जा हक दे आना से तार बाबूजी तार पदना नाम रखले बाने तो मारत का है बाड़े पार्टनर देखत रे आवाज सुनत रे बुझाता हारमोनियम बाजता वो तो बहुत सारे जो मैदान का क्या जल्दी आओ शादी के जा मिलिए पार्टनर ठीक बा पार्टनर हम जाते मैदान को क्या बड़ी पैसा लागल बड़ी जातनी चल तनी हम घरे देखा तनी माई का बनल बिया इस सारे पदनवा के चक्कर में आज खाना नहीं पहले हम सारे दिन भर लइका घूमत रहता हमारा घर में बियाह शादी पड़ल बा मार काट बाटे के बाद सारा उपदनवा के संगे घूमत रहता है करा माई के गोड़ लागी बताओ हम का करी अकेले रही रही के हमार जीव परेशान कर देले बा लइका हमार चला तनी आवत तब अब आवत तब बती आवत तनी ओकरा से अरे गर्मी भाई अरे सारे तनाई कहाँ दिन भर घूमता रे छोट भाई के बियाह बा सर उतना दिन भर घूमता न्योता कौन बाटी रे लो न्योता बाट के आओ जा तनी न कहाँ घर मा तड़ो आओ लो न्योता अब बात क्या होता हमार देवता बाबू जा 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 बेटा जा ए बाबूआ एक बार नाम पढ़ ले तो के कर बा पढ़ के बताओ तो भाई देखो पहला हो गई लड़वा लहसुन के दूसरा हो गई लवड़ा पड़े पहाड़पुर तीसरा हो गई छक्का सा गरखा दे सारे दे है ना काट दे सर उतने लिखल बा सिक्का सा तो पढ़त छक्का सा भेजा तो नहीं पढ़े प्राइवेट में तो कहाँ जाता ले रे कहाँ जाता ले बताओ आड़ी बाड़ी में जाता ले है लिखल बा लोहा पांडे तो पढ़त लोटा पांडे ना बाबूजी लवड़ा पड़े पहाड़पुर पढ़नी हो इहे कुल पढ़ला बड़ा ठीक बा बाबूजी अब हम जाता नहीं सारा कहाँ गौनिया पड़े पीछे आवत रे जान तो बाबूजी अकेले मन नहीं खेला तो अकेले ना जाए तारा खातिर का जरा रखवानी के बनाई का ला देता तो बड़ा बढ़िया रही सारा इतना जो जल्दी बाबूजी कुछ पैसा से ना दबाओ खाए पिए के रास्ता में सारा इतना जो हो बखारी में भरल बा भूजा एक थैली कस लिए भर रास्ता खा चल जाइए अब का हो गई ले साइकिलिया में तेल डलवा के पैसा से बना हम जाना तनी तोरा अकेले जाए के मन नहीं करत जो पता न के बुला ले जो हम ओकरा माई के मिस कॉल मार देता नहीं मिस कॉल हाँ ओकर नंबर कहाँ से मिलेला उतारा हो ए सर उतना सब कुछ तारा बताओ जरूरी है बा जा सर उतना जो ठीक है जा अरे तेको घर छूटने के ना चाहिए बुझले जा ठीक बा जा तनी रास्ता में पैसा तो निकलिए ले पदनमा रे पदनो सारे कहाँ बा होई लगा था कहीं ना कहीं पादे गए का गाड़ फाड़ के चिल्लाते ले रे का बात बा बताओ हमार बाबूजी तोर घरवा मरले हैं हाँ पार्टनर मरले रहले हैं मिस कॉल मरले रहले हैं और कहीं काट बाटे देख बे का हाँ चल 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 चलो चल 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 जा देख भाई बाबूजी 1 रुपया देलन हाँ आ तो के जहाँ बन के चले के बा जहाँ जहाँ हम काट देम तहाँ तहाँ पैसा ले बा ठीक बा पार्टनर चल ठीक बा नु हाँ चल चल पार्टनर पीछे बैठाओ बैठ
ए पार्टनर रे बाप रे गोड़ा रे गोड़ता हां ता कहिला हमका बोर्ड जो ना गवा हमका बे सारे का कहत ले के सारे फ्राई बिलवा प अच्छा फ्राई बिलवा पर चल ठीक बा तो गोड़वा हटाओ बैठी मन नहीं के लागत कुछ नया पुराना गाँव न चल पार्टनर गाओ ते सुन एक दिन नदी के तीरे जातो रहनी धीरे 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 हम आखी देखनी बस ये कौन गाना है बक पुराना का जमाना गाना गाओ थे सर ए पार्टनर हमके यही याद बारे तोरा जन याद बाते गाओ ना हम ना गाए हाँ तही गाओ 40 साल के नौकरी के 4 साल करे वाला हूँ चाय बेचे वाला सुन ले यार गाना और गाओ मजा होता मोदी गाना बा हाँ गाओ आर्मी के नौकरी के साथ खेले वाला हूँ चाय बेचे वाला हो रे सही बात है पार्टनर यार बचा लो ए साले इतना कौन हरे साले ठोक दरस गाड़ फाट गई हमार साले माल के गाड़ी में से गोबर निकाल दलक साले चाचा ये घाव लगल का हो तोहरे महाताली के पेट्रोल महंगा भइल गाड़ फाड़ दलक कहत गो चोटे नहीं खेला ग पटना जाए चल हमनी के चल पार्टनर देखिए घर बाहर ये हाँ। चल साला हमार रेडियो में खराब हो गइल बा बजते नहीं बा ए बाबूजी होई देबो हमर बीके कोडे कॉमेडी में खूब व्यूज उठता सर तो का भी के कॉमेडी लागल बा हमार पाऊ रमाड लगा के दे जोनो में लास्ट भाग वाला बा तू खाली जा ना जल्दी। रमाड़ो देखबो तो हबे कि नहीं लो बाबूजी रमाड़ देखो लो जा सरौत नहीं तू खाली रमाड़े बे देख बाबूजी हो जा तुम खाली वीडियो बनावा पानी आनिए रे पानी आन तो रामायण देखते देखते प्यास लग गई राम चाचा जुग जिया बाबू नमस्ते बोल जा सर आराम से नहीं बोल सकल चाचा छक्का साग घरी हो का सारे ना सारे सिक्का सा हो रे सिक्का सा हो गलती हो गइल हाँ सिक्का सा हमारिया ए नाती कुर्सी लगा बाहरी में तो आई देख के आइल बा कुर्सी रख बाबू बैठा जा बाबू बैठा जा कुर्सियाँ निकल बैठा जा तब बाबू झगड़ू मत तो लइका हो जा ना चाचा बिना हम है तू आवा एक आदमी चम बोला तारे हां बोला ता बबी पानी लेके आओ तो पानी ओनी पियो जा बाबू पानी पी लो पार्टनर पानी पी भी ना पार्टनर आए अभी न पी के नहीं जा चल ठीक बा तू भी बड़ा स्मार्ट बिया रे लागत है सारे इतना ही नाक तो कटवा दिले हमार हैं जानते रे पार्टनर चप्पल का नंबर देखे खातिर मंगनी अरे हम जानते खूब जानते नहीं हम ए बरक लेकिन पार्टनर करिया मर्द के पसंद नहीं कुछ करत हाँ रे पार्टनर सही कहत अरे सही है ठीक बा जो बड़का बड़का थरिया लगवाते बाबू मेहमान लोग खाना वाना बनता खा के जाएं जा ठीक बा ना रह दी चल फ्री में मिला तक खा लो जाई खा लेके अरे बिल्चो रुक ही जाता जो ना रे सारे जो लगवाओ थरिया उरिया बाबू व्यवस्था उस्ता टाइट हो गई लेकाई मेहमान लोग के घर में ले आओ बाबूजी तो व्यस्त हो जाओ उठ पार्टनर उठ चल के चल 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 जल्दी खा के आओ चल ले चल भूख लागल बा चल
अरे पार्टनर अरे बच्चा ये पार्टनर अरे केने बाड़ी अरे सारे लाइटवा बंद करके मारता रहे अरे गाड़ बोल के दुकान लौकत रे दुकान लौकत ढेका में घुसैले बा कोनो अरे वाह बड़ी मार मारलस रे दादा भाग पतनो भाग भाग जल्दी भाग मार के गाड़ फाड़ दो सर चल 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 पार्टनर भाग भाग बड़ी रुका जा सर रुका जा आवत जा काट बाटल लागत रहे छड़ लवंडी रुक जा रुका सर गाड़ी के चाम खींचा तनी सारा लवंडा दोगला हो गइल बड़ा सा पार्टनर तू के किंग मरला हसु रे अरे अनहार रहल रे पार्टनर के न घुसल रहल से पता नहीं आई खेल माई बड़ा मार मरल बंस रे दादा भागले रे पार्टनर चल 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 पार्टनर तो के मरला हसु का रे सारे मार के गाड़ फाड़ दे बस आई देखा तड़ी ओम के लेकिन लिया के ढेकवा में चू बच लिया अरे दे ओह नो हाय का डो नहीं बताइए हट ना बताइए ना करी ना सर हम का डो नहीं पाके देख